अपने में तुलो लड़ल पहले और डोमवा के बोलाओ थे हो भैया डोमवा के बोलवा दा दूगो बेनिया बिन वादा भैया डोमवा के बोलवा दा दूगो बेनिया हो बिनवादा ऐसे डोमवा के बोलवा दा दूगो बेनिया हो बिनवादा त भैया डोमो के बोलवा दा दूगो बेनिया बिन वादा त एगो दिन के हाथ एगो सारी रातिया त गईली नजर झरावे हो त गईली नजर झरावे नजर नहीं झरले हो सटा के यकिया मरले बूढ़वा त गईली नजर झरावे हो कईलू नजर झरावे नजर नहीं झरलत हो सटा के अखिया मरलत बुढ़वा त कईलू देखा ऐसे भी हमन के कितना कितना धुन गाई जा गुरु जी के मुखार में से आप लोग धुन सुनबे कैला है जा और हमहू तो गौते हैं बट ऐसे भी हमन के कितना कितना धुन गावल जा बतावल जाला कि जितना गेहूं में घुन ना बा उतना भोजपुरी बिरहा में धुन हो गई बा जैसे देखा कुछ दिन पहले बजत रहले आप लोग सुन ले हो बजा का हो कि लगा दा चोलिया में हुक राजा जी न लगा तो लगावा वो मन थूक राजा जी एकदम रद्दे हुआ का अरे टूटबंदी बैठा थे हो कहानी है तूतबंदी बैठावे के अरे हम नसो बैठाई ऐठू बनल हुआ देखा कुछ दिन पहले फिर बजे लागल आप लोग सुन ले हो बा कि वही रे जगहिया दाते काट लिहले राजा जी पता ना वो कहाँ दाते कटले रहल हाँ 4-5 जने पता लगा ले हुआ के आसाराम नारायण साई रामपाल बाबा राम रहीम फलहरिया बाबा तो के कैसे पता वही मठ से ही होया लपट्ठा हाँ परसाल वही मट के तहु लोग गुरमुख खाऊ अब जैबू कहाँ जाए काला कोठरी हनप्रीत के संगे ला तोहू के लिए प्लस वही में 7 बजे लागल आप लोग सुन ले हो बा का बैठ जाए कि मुहवा पर डाल के चदरिया लहरिया लूटा ये राजा जी पता ना वो मेहरारू कैसे रहल के मुंह पे चद्दर डाल के लहर लूटत रहल ओकरे अगवा के 5-6 दतवा टूटल रहल तो के कैसे पता यही का मेहरारू रहा यही का बाबू अगुवाई कहने अगुआ कहले के 4 दिन बाद मर भी गईल त गईली नजर झरावे हो त गईली नजर झरावे नजर नहीं झरले हो सटा के मरल बूढ़वा त गईली नजर झरावे हो कईलू नजर झरावे नजर नहीं झरलत हो सटा के यकिया मरल कईलू नजर झरावे हो त गईली नजर झरावे नजर नहीं झरले हो सटा के मरल बूढ़वा त गईली नजर झरावे हो कईलू नजर झरावे नजर नहीं झरलत हो सटा के अखिया मरलत बुढ़वा नजर झरावे हो कईलू नजर झरावे नजर नहीं झरलत हो सटा के अखिया मरलत बुढ़वा अखिया फाड़ चोली में झाके अखिया फाटली में झाके अखिया फाटली में झाके चश्मा हटा के ताके सदमा हटा के सदमा हटा के
अखिया फाड़ चोली में झाके चश्मा हटा के एक तक ताके तो बन के साठा में पाठा नजर नाही झरले सटा के अखिया मरले बुढ़ावा। हेलो हेलो, कमेटी के लोग से निवेदन है कि मंच पे चाय पहुंचाएं। कमेटी के लोग से निवेदन है कि मंच पर चाय पहुंचा दें। वाह तनी मिर्जापुर के वाह वाह तनी आजा पट्टे। मिर्जापुर से आया हुआ। ई देखा है भैया मिर्जापुर से आयल हुआ। इनकर तनी मुखार बिंद से सुन ल जा तनी आवता पहले वाह।